राम राम जी सारया नै। तो आज सवेरे के बज गए हैं 6 और 26 जनवरी है, बालकां की है छुट्टी और बुढ़ानिया साहब जावेंगे ड्यूटी पे। तो मन्नै अपना सवेरे उठदे ए गर्म पाणी करके पी लिया था और सब्जी बणाई थी आज आलू गाजर मटर की। और ये बुढ़ानिया साहब जावें थे ड्यूटी पे, इन खातर धर दिया था दूध गर्म। तो साग छौंक दिया था मन्नै। अर या नाया उठ गई थी, ये बुढ़ानिया साहब नहा धो के हो लिए थे त्यार और इब जावेंगे ड्यूटी। 26 जनवरी पर सवेरे ड्यूटी लगा राखी है, परेड में तो कोनी, बाकी थाणे में भी तिरंगा फहरावें हैं, तो उस चक्कर में जल्दी बुला राखे हैं। तो चाल पड़े थे ड्यूटी पर। अर म्हारा बुढ़ानिया साहब हैं इतने आलसी, गेट बंद है, हॉर्न दे के मैं घर तै बुलाई हूँ, अक गेट खोल के जा, नू कोनी अक भाई उतर के गेट खोल ले। हैं, थोड़ा बहुत वजन कम हो जाएगा। तो आके मन्नै गेट खोल्या है अर जद गए हैं ड्यूटी पे। जांदी आणी बोली जय श्री श्याम अर चाल पड़े ड्यूटी पे। कोई आलस सीखे तो इन तै सीखे, भरे पड़े हैं आलस के। तो नहा ली थी मैं सवेरे ही, अर बुढ़ानिया साहब का जाया पाछे करी मन्नै अपनी जोत, धूपिया बणा के ना मंदिर में कर दी थी, तुलसी में कर दी थी, अर सूर्य भगवान तै बेलपत्र में जल दे दिया था, अर राम जी नै काढ दिया था आज घाम। तो अनाया सो गई थी दोबारा, इसका पापा गया जद उठ गई थी, अर इब या सूती है, अर यो उठ गया आरव। उठदे ए अपना एक ए काम है नहाण का, नहा लिया आरव, अर नहांदे ए टीवी चला लिया। तो इब पीवांगे हम चा। तो आरव का कर दिया था एक कोपी दूध गरम, अर मन्नै बणा ली थी मेरी चा। अनाया का भी गरम करके छोड़ दिया था दूध, मखा उठे तो गई, उठे पाछे पी लेगी। तो आरव नहा के जल दे आया था सूर्य देवता तै, अर घाम लिकड़ आया था। एक कपड़े काल आले आले पड़े थे, वो सुखा दिए थे मन्नै घाम के में। अर ये चा पीवां थे जद उठ गई थी अनाया। तो अनाया नै अपना उठदी ए अपना पिया दूध, अर दूध पिया पाछे नहाई है आज। बिस्कुट दूध पहले ले लिया था अर फेर टीवी चला राख्या था, टीवी देख्या। फेर काढी मन्नै बारी, झाड़ू आले हैं, वो 4-5 दिन खातर जा रहे हैं छुट्टी पे। तो अनाया नै भी मेरे गेल गेल करया यो ए काम। अर फेर आगे भीतर, बालकां नै देखी 26 जनवरी की परेड, अर मन्नै आधा घंटे, 1-1.5 घंटा देख्या हमनै टीवी। अर फेर हो गया था रोटियां का टाइम, तो बालक टीवी के लाग रहे थे देखण 26 जनवरी की परेड। अर मन्नै बणा ली थी अपनी रोटी, या सब्जी बणाई थी सवेरे आलू गाजर मटर की, अर साथ में बणा दी थी मन्नै रोटी। अर फेर तीनों माँ बेट्यां नै बैठ के खाई हमनै रोटी। रोटी खा पी के नै, अर फेर घाम लिकड़ रहा था बढ़िया आला, हम बैठ गए थे बाहर पार्क में। म्हारी पड़ोसण आ गई थी, कपड़े सूखे थे घाम के में। फेर हमनै करी बैठ के बात, अर फेर मुस्कान के पापा आ गए थे ड्यूटी पर, 26 जनवरी की परेड में लाग रही थी, अर आंदी आणी बालकां खातर ल्याए थे ये दही के छोले, पहली बार खाए थे, ब्रेड के बणे हैं अर बहुत बढ़िया बण रहे थे भाई। शिकल देख के तो लागै थे नुए अक बेरा ना के है, लेकिन खा के देख्या तो स्वाद थे। अर ये हरी चटनी अर लाल चटनी के साथ खाण के थे। बाहर ब्रेड थी, भीतर दही भरया था अर पनीर था। नाम है इनका दही के छोले, पहली बार खाए हैं। तो सारया नै खा लिए थे, रिया दीदी नै अर इननै, मन्नै अर अनाया नै आखर में आके खाए थे। आरव अपना खा गया था। फेर अनाया लागी थी आड़ै खेलण, अर मन्नै अर अनाया की आंटी नै करी फेर बात। बैठी बैठी बज गए थे हमनै 3। फेर मुस्कान बणा ल्याई थी चा, एक कटोरी भर के नै दोनुआं की पूरी भरी थी चा, अर साथ में चला राख्या था हमनै हीटर, बैठ के पी गरम गरम चा। फेर ध्यान आया, मखा मिक्सी खराब हो रही है, अर मिक्सी ठीक करा के ल्याऊंगी। तो 4 बज गए थे। पड़ोसण कै तै आई जद आंदी ए इसकी टूट गई थी दांदरी मिक्सी की, अर इसनै इसकी जार की भी दांदरी तोड़ दी थी। मखा ये और नुकसान हो गया, इब या ठीक करा के ल्याणी पड़ेगी। तो अपना ठा के मिक्सी घाल ली बैग के में। जार ए खराब होया करै कई बार, लेकिन इब की बार मिक्सी का ए वो हो गई, दांदरी टूट गई। तो पहरे अपने जूते अर चाल पड़ी थी दुकान पे, आंदी आणी दूध ल्याऊंगी। दुकान आला पहले तो नाट गया था, अक तड़कै ले जियो। मखा भाई करै तो कर दे, अर ना तो मैं जाऊँ। तो आखर में उसनै मिक्सी कर दी थी ठीक, अर इब कै लोह आले दांदरे घलवा लिया, ये कुकर टूटेंगे। तो ये सारी दुकान पर सारी खराब होएड़ी है मिक्सी, मिक्सी पड़ी थी। तो उरै आधा घंटा सारा लाग गया। अर घर नै आके काटे मन्नै अनाया के नाखून, अनाया के बड़े हो रहे थे, मेरे भी अर आरव के। तो तीनवा के काटे मन्ने नाखून और बालकां खातर फेर काटण लागी सेब। एक काल ल्याई थी, 170 रुपये किलो देवैं हैं। दो सेब काटे, दोनूं के दोनूं नाकू धोरै तै खराब। बाहर तै इसे सुथरे दिखैं, किम्मे कोनी, अर भीतर तै यो सौदा लिकड़्या भाई। मखा जाके तड़कै उसका माथा मारूंगी। तो फिर शाम का हो गया था टेम, मंदिर की लाइट जला दी थी। आरव अनाया देखैं थे टीवी। अर आरव आज एक कबाड़ा करी बैठा है, पां कै मरवा रहा है। तो दूध गरम धर दिया था हमने, ल्याई थी वो, अर कर दी थी जोत। दूध गरम करया पाछै, अर पाछै बालक खेल थे ऊनो, अनाया ठा के ल्या री है आपकी आंटी कै तै, उनके पत्ते हैं। अर आरव आज फुटबॉल खेला था दिन में, जद यो पैर मुरड़ गया, बेरा ना मोच आ री है, के आ री है, सोई तो आ री है, तड़कै दिखावांगे डॉक्टर कै, आज तो होली सांझ। यो भी कबाड़ी है, जमा नी डटै, कदे बैट बॉल अर कदे किम्मे, कहणा नी मान रहा छोरा। तो अपणा सांझ का टेम हो रहा था, रात 6:30, 7 बज गए थे अर रोटी बणा ली थी, खा पी ली थी। रोटी खाया पाछै मन्ने पाणी कर लिया था गरम बोतल भरण खातर। अर रोटी खाया पिया पाछै 9 बजे सी बुढ़ानिया साहब भी आ गए थे। तो हम इननै भी आके रोटी खाई अर फिर बैठ के करी हमने सारया तै भगवान तै प्रार्थना, लिए भगवान के दो नाम। कोई भी भूल चूक हुई हो तो भगवान जी माफ़ करियो। सदा घर परिवार में सुख शांति बणाए राखियो। जय श्री श्याम और सारया नै आज की राम राम।